बाप रे बाप फेवरेट हमर बलमो बोलबे करनी कितना लेट हो गई है। तंची कनी कि नहा धके तनी शौक सिंगार क के गोइला के बाद तनी मरद देखे न त खुश हो जाना सा। अंत जैसे गोइला के लद भैंसर नियन ओही तरह और मर्दों को देख के दिमाग खराब हो जाला। वैसे कनी कि तनी कुल क के तब साला मरद के रिझाई तनी आर मार दी पहले कुल का जंगल है तो मैं होला ट्रैक्टर ओ लगा कहत कि यार मार के साफ कर जा तबे खेत साफ जोताई ओकरा कहले रहनी हो ये नाश्ता वास्ता लेके आजा बड़ा लेट हो गई अभी आइल ना एकदम होने के मेहरारू जात जवन वाले से ना लसरवा ही चलो तले परत नहीं अब लेट है तो घर ही ना जाए परी करते बन क्या आ गुनी रुआ बाग जी रोवा तो खाली उल्टे सीधा बोलत रहा। का बाग जी कौन सी बाग जी रे हां अबे हम करते हैं अबे का फरता चलावत है हमारे भूख प्यास ना लगेला हम कहां कहत नहीं ना लगेला तनी लगनी बनाए खातिर लगनी कचौड़ी या सब्जी बनावे मैंने पानी मीठा ना लेके आओ सर कचौड़ी लेके बुताई मैं मर्द पानी मीठा खाई कितना सुंदर मेहरारू रहते हैं कौन काम के मर्द चीनी से पानी पिए खाली ठीक है पर तो समय से आवे के चाहिए ना हां लगन कंची नहा धो के हां मन तार रुपवा हम रोज थोड़े देखी ना तार रुपवा रोज ना देखी ना कि ना आलू धोइल तो रहल घरवा ना धो के आई लिपस्टिक पैसे मार के पहले खाना जरूर है कि लिपस्टिक जरूर है हां थोड़ा सा मर्द दुखला ना पाले ना करते बढ़िया रहे दूसर मर्दवा से देख के मेहरारू के खुश बन शौक सिंगार कइला से पेटवा भरा रही तबे खुश रही आदमी है तो एगो बड़ा की तोहरा चंचरा बैठ हटा मत बोलबे मत करियो हटा का ना ला खूब ललाई ला ठुस ला लाई बड़ा एकदम एक तो लेटवा के ऊपर ले चार गो बातियों सुनाओ आदमी शौक सिंगार क के आइला कि चलो मरद देख के तंची मरद का कहतली हेले जौन कहे के बतन को कुछ नहीं के कतरो वास्तव में की कहत रो ठुसक बत ठुसी हम जल्दी जाई ठीक ना जल्दी जाई ये नहीं के बजा कि मरद खर्चा खेत में चलावता लेट होता है चले कि ना चले तो घरवा धइले रहता तुम लोग के हैं देखी ढेर मत बोली लिया जब चुपचाप खाई ठीक ना अंत यो लेके हम चल जाई ठीक बा अंत चुपचाप खाए के बता खाई का खाई किया दल तू की और रहुआ खिवाए के लिए रहुआ ऊपर पेटावा भारी दे मन तर बुझा दे कि लेट कुलेट भइल बा 10 मिनट लेट होई त का हो पहाड़ ना टूट जात बा 10 मिनट लेट हो जाता पेटवा में भूख लग जाला ठीक ना वो तो करी ना हमने के थोड़ी ना कर मिल जाए खियावा अपना हाथ मुझे तन रोके खियावा अपना हाथ रोपे जई हां जाई माइल वाले रोपे वाली अपने में करा ना तू खा चाहे ना ऊपर पर हम जाते नहीं खियावा अपन हाथ है खिसिया मन छोड़ दे राइट कोरी के देता ना आज खूब ठूस गाड़ी मुंह खूब ठूस लो हम चल बोहिनी कई मात बन हम का कहिए करा के रे हां ये हमरे ऊपर करम हो जाती है खाए धनु न तो इहो ना मिली सब किसी यही वाला बा।